आकाशवाणी एट 90। मैं डायमंड पटेल, ग्राम गोविंदपुर, विकास खंड डभरा, जिला सक्ती ले। बचपन ले मैं रेडियो सुनत हौं। रेडियो के हमर जिनगी म अब्बड़ महत्व हे। रेडियो के माध्यम ले हमला आनी बानी के जानकारी मिलथे, सूचना समाचार मिलथे, संदेश, ज्ञान, विज्ञान अउ देश विदेश के हमला घर बैठे हालचाल के पता चल जाथे। आज भी हमर गांव ग्राम म रेडियो हर मनोरंजन के बहुत ही बढ़िया सस्ता साधन हे। आनी बानी के गीत गोविंद सुनत हमर जिनगी हर पहाथे। हमर रायगढ़ एफएम हर पड़छड़ सुनाथे। हमर दाई बहिनी मन बर घर दुआर, बनिता बिहार कार्यक्रम हर बने लागथे। संगे संग किसानवाड़ी अउ हेलो संगवारी ला तो हम जरूर सुनथन। विविध भारती हम सुनते सुनत बुता काम कर लेथन। त आकाशवाणी के 90 बछर पूरा होगे, एखर बर पूरा आकाशवाणी परिवार ला हमर कति ले गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।